अखनूर के अलग-अलग जगहों पर युवाओं द्वारा युवा राजपूत सभा के प्रधान राजन सिंह और अन्य सदस्यों का स्वागत किया गया। इस मौके पर राजन सिंह हैप्पी ने कहा कि महाराजा हरि सिंह छुट्टी की खुशी पूरे प्रदेश ही नहीं, बाहर देशों में भी मनाई जा रही है। ये सभी डोगरों के लिए गौरव के पल हैं। उन्नै आखेआ, "कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है।" ते अस डोगरे आं, असें खुट्टी, जेह्ड़ी छुट्टी ऐ, एह् खंड मिट्ठे तरीके कन्नै लेई ऐ, डांगां खाइयै लेई ऐ, बड़े प्यार कन्नै गौरमैंट खुट्टी ऐ। जेह्ड़े आखदे ना, अस खंड मिट्ठे लोक डोगरे आं, अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै। असें एह् शाना कन्नै गै छुट्टी लेई ऐ। अजें घमसान होना ते गौरमैंट ने पैह्लें गै छुट्टी देई ऐ। में एलजी साहब दा शुक्रगुजार आं कि उ'नें जम्मू दी लोकें गी आवाज सुनियै, खास करियै हर इक जम्मू दे डोगरें गी, मेरे 44 साल दी उम्र दे बिच अगर जम्मू गी किश मिलेआ ऐ, जम्मू दे डोगरें गी किश मिलेआ ऐ, ओह् सच्ची श्रद्धांजलि महाराजा हरि सिंह दी। 75 सालें बाद अज्ज साढ़े जम्मू दे लोक घर घर जाइयै खुशियां मना दे न। अस इत्थै आनियै सारे लोकें कन्नै अपील करा दे आं कि 23 तरीक गी सारे लोक जम्मू पुज्जो ते महाराजा दी सच्ची श्रद्धांजलि असें जम्मू तवी आह्ले पुला पर देनी ऐ। धुप्पा बिच बेहियै, बरखा बिच बेहियै, जेह्ड़े अस लोक एसीएं बिच बैठे दे, इ'नें उत्थै संघर्ष कीता, उत्थै मेह्नत कीती और सारे डोगरें दा जेह्ड़ा योगदान इ'नेंगी रेहा और इ'नें जेह्ड़े दिन रात इक कीती, डांगां बी खाद्धियां। पर मिगी लगदा ऐ, आजादी दे बाद च अगर कोई अज्ज जश्न मनाने दा दिन आया, एह् महाराजा हरि सिंह दी छुट्टी दा आया और आजादी अज्ज लब्भी।